जगत पूज्ये जगत वन्दे सर्वशक्ति स्वरूपिणि सर्वात्मिकेशि कौमारी जगत मातर स्तुते त्रिपुरा त्रिगुणाधारा मार्गज्ञानस्वरूपिणी त्रैलकवन्दितां देवीं त्रिमूर्तिं प्रणमाम्यहम् कालिकां तु कलातीतां कल्याणो हृदयां शिवां कल्याणो जननीं नित्यां कल्याणीं प्रणमाम्यहम् निमादिगुणोदारम् मकुराकारचक्षुषम् अनन्तशक्तिभेदान् त्वाम् कामाक्षिं प्रणमाम्यहम् चण्डवीराञ्चमायाम् चण्डमुण्डप्रभञ्जनीम् त्वं नमामि च देवेशिं चण्डिकं चण्डविक्रमम् सुखानन्दकरीं शान्ताम् सर्वदेवं नमाश्रम् सर्वभूतात्मिकां देवीं साम्भवीं प्रणमाम्यहम् चण्डवीरं चण्डमायं रक्तबीजप्रभञ्जनीं तन्नमामि च देवेशिं गायत्रीं गुणशालिनीं सुन्दरी स्वर्णसर्वाङ्गी सुखसौभाग्यदायिनीं सन्तषजननीं देवीं শুভদ্রাম প্রণামামিহম দুর্গমী দুস্তরিকార్জি ভয় দুঃখ বিনাশিনী প্রণতামামি সদা ভক্ত্যা দুর্গম দুর্গতি নাশিনী প্রিয় দর্শক বন্ধু যারা আমাদের সঙ্গে অনলাইনে কনসালটেন্সি নিতে চান বা অফলাইনে আমাদেরকে দেখাতে চান তারা স্ক্রিনে দেওয়া নাম্বারগুলোতে যোগাযোগ করে অ্যাপয়েন্টমেন্ট বুক করতে পারেন নিশ্চয়ই আমরা আপনাদের বিভিন্ন রকম সমস্যার সমাধানের জন্য প্রস্তুত থাকব ধন্যবাদ ভালো থাকুন জয়গুরু জয় মা